सक्ती जिला के मालखरौदा थाना के ग्राम पंचायत अचरितपाली म दिल दहला दे वाला घटना आगू आए हे, जिहां कुर्दा रहुइया 32 साल के एक शादीशुदा युवक के हत्या कुर्दा रहुइया कर दिस। हालांकि मौका ले आरोपी ला पुलिस पकड़ के अपन संग ले गए हे, फेर अब जांच जारी हे। आखिर हत्या कोन करिस, काबर करिस, कब के करे गए हे? फिलहाल सक्ती जिला के ग्राम पंचायत अचरितपाली म दिल दहला दे वाला घटना ले पूरा क्षेत्र म हड़कंप मचे हे। सीजी पंचायत न्यूज ले राम कुमार मनहर के संग राम रतन चौहान की रिपोर्ट। ये मृतक जो है सौखी लाल जांगड़े, जो ग्राम कुर्दा, थाना मालखरौदा का रहने वाला है, जो कल शाम को अपने घर से निकला था और पतासाजी घर वाले कर रहे थे, पता नहीं चल रहा था। तो थाने में उसके परिजनों द्वारा गुम इंसान रिपोर्ट दर्ज कराया गया है, जिस पर से आज पतासाजी दौरान अचरितपाली में गुम इंसान सौखी लाल का शव बरामद हुआ है। शव का निरीक्षण करने पर प्रथम दृष्टया किसी व्यक्ति के द्वारा उसका हत्या कर देना प्रतीत हो रहा है। सर, आरोपी के बारे में? संदेही पुलिस के हिरासत में है, जिससे पूछताछ की जा रही है। आगे क्या जांच कर रहे हैं? पूछताछ के बाद अग्रिम कार्रवाई की जाएगी। सर, आपके परिचय बता कि आज जो घटना घटे है आपके गांव में, का कुछ मामला ले घटना है? मैं लगभग 11 बजे नहाए गए हँव आज। 11 बजे नहा के आए हँव त घर के मन कहिन, "सरपंच फोन कर रहिस," कहिन। त काबर कर रहिस कहिन, त पूछ लेवा उठा के, अइसे कहिन। त मैं फेर ओला फोन लगा के पूछे हँव। फोन लगा के पूछे हँव त वह बताइस हे कि हमर गांव के तालाब मेरा कोई मर्डर करे हे, साहब ह मोला फोन कर रहिस हे कहे। त तेकर बाद भी मैं सरपंच ला पूछे गे रहें, कति तालाब हे कके। त महूँ नइ जानत हँव कहिस कति तालाब हे तेला। अउ तेकर बाद मैं घर आए न त पुलिस वाला मन आ गिन हे। पुलिस वाला मन ए भद्री तालाब आइन हे सीधा, त पुलिस वाला मन ला देख के महूँ आए हँव। ए मेर आए हँव त वो घटना ला देखे हँव, जे मेर ओहा मरे पड़े हे। कोन नाम के जो मृतक हे, का नाम हे ओकर, अउ कतका उम्र हे, ओकर पारिवारिक बैकग्राउंड कैसे हे? ओकर उम्र ह लगभग 32 बताइन, लेकिन अउ कुर्दा के कोटवार परिवार के बताइन। अउ ओकर बारे में मैं कुछ नहीं जानत हूँ।